जय भोजपुरी, प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के। हम जीजी तिवारी जी लेके हाजिर बानी आप लोग के बीच में। आप लोग के पता बा कभी आज सुबह से ही खलबली मचल बा पूरा सोशल मीडिया जोन बाटे। पवन सिंह के हिंदी वाला गाना जोन आवे वाला बा, राजकुमार राव के फिल्म विक्की विद्या के वाली वीडियो में जोन सॉन्ग आवे वाला बा, जौन में पवन सिंह सिर्फ गावत ना, एक्टिंग डांस करत भी नजर आई। जी हाँ भैया, जोन के स्पेशल गाना बा, गाना टाइटल सॉन्ग ही बाटे विक्की विद्या के वो वाली वीडियो ही नाम से ही गाना बाटे, जौन के टीजर अभी सिर्फ इंस्टाग्राम पवन सिंह और टी सीरीज द्वारा जारी कर दिहल गइल बा। जी हाँ भैया, लोग इंस्टाग्राम पे जारी कर दिहल गइल बा। एकरा पहले अमित सिंह जी सुबह से ही एगो वीडियो शेयर कइले रहन, जेमे पवन सिंह और राजकुमार राव ठुमका लगा रहल बा। लोग आप लोग देखबे कहीं आजाद, एक बार फिर आप लोग देख लियो, अगल बगल में हम लगा दिले, हम देखत रहम जराम सिंह ध्यान से। लेकिन अब ऑफिशियली टीजर आ गइल बा, जौन की काल रिलीज होके जा रहल बा। जी भाई, टी सीरीज पे मेन चैनल पे काल रिलीज होके जा रहल बा पवन सिंह के हिंदी यानी बॉलीवुड गाना, जौना में पवन सिंह गाना भी गई हन और ठुमका भी लगई हन राजकुमार राव और तृप्ति डिमरी, जे हीरोइन बाड़ी वो फिल्म के विक्की विद्या के वाली वीडियो में जे हीरोइन बाड़ी उनका संगे ठुमका लगावत नजर आई हन। यानी बॉलीवुड फ्लेवर में भोजपुरिया तड़का लगई हन पावर स्टार पवन सिंह जी अपना आवाज से और अपना ठुमका से। जी भैया, बहुत ही देखल बेकरारी वाला रही, देखे खातिर दर्शक पूरा भोजपुरिया समाज बेकरार बाटे। हमू काल आप लोग के बीच में रिएक्शन लेके एकदम फटाक नहीं हाजिर रहम। जी भैया, कल एकदम रिएक्शन आई और देवी गीत के भी खबर निकल गई। मैं बताइए दी कि जो देवी गीत रहे लामी लामी के वो परसों यानी 6 तारीख के सुबह 6 बजे टी सीरीज हमार भोजपुरी पे रिलीज हुई। जी भैया, तो चली ज्यादा ना रिएक्शन कर दिया जाओ, तनिए सब रिएक्शन कर एकरा बाद ओकरा बाद बात कर ली, तो रिएक्शन शुरू कर जाओ। अरे ठुमका तो जान लेबू का गाना बा, का पियता, चाय पियता लो? अच्छा चाय, हाँ। विक्की वीडियो कल न्यूज संग्रियो भैया हो काल एकदम रिलीज होके आल बा। पवन सिंह के लुक देखा तनी एकदम लाग रहल बड़े सलमान खान नियन। जी भैया, गजब के बॉस वाला लुक लाग रहल बा, बादशाह लाग रहल बड़े, गजब के मतलब पहनावा जोन बाटे एकदम काफी अलग बाटे। जे तरीके से पंजाबी उंजाबी लोग पहने ला लोग, मतलब जे तरीके से ना कह जाला भोजपुरी में, बॉलीवुड में अक्सर सलमान खान के देखल गइल बा ऐसन कोई लुक में, और काफी भारी भौकम लाग रहल बा। राजकुमार राव जी उनका आगे फीका लाग रहल बड़े। जी भैया, पावर स्टार पवन सिंह के कल देखे वाला रही कि के तरीके से ठुमका लगा रहल बड़े, वो गाना के बोल का हो रहल बा, गाना कितना सुंदर लागता, अब वीडियो कितना जबरदस्त हो रहल बा, कितना आप लोग प्यार बरसावे वाला बन जा पवन सिंह के गाना पे, नीचे कमेंट सेक्शन में बताई जा और ये रिएक्शन के भी ज्यादा से ज्यादा शेयर कर जा। रेडी रही जा, काल धमाका होके जा रहल बा पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड वीडियो सॉन्ग गाना में पवन सिंह दिखे वाला बड़े, जेकर इंतजार बड़ी दिन से, बड़ी देर से, पूरा नवरात्र चलल बानू। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में जहां भोजपुरी देवी गीत चल रहा है, पवन सिंह पूरा भोजपुरी में अपना तरफ एगो अलगे ही मोड़ देले बड़े कि ना बॉलीवुड गाना आवे वाला बा, बॉलीवुड गाना वाला बा। ऐसा लगता भोजपुरी इंडस्ट्री में भोजपुरी गाना के कम ज्यादा बॉलीवुड गाना के बात हो रहा बा। पवन सिंह के बॉलीवुड सॉन्ग और वीडियो के देखे खातिर लोग बेकरार बा और उनकर पुरान के ही देवी गीत बाज रहा बा। लेकिन देवी गीत भी 6 तारीख आप लोग के बीच में आज से प्यार आशीर्वाद बने रही। जय भोजपुरी, एकता बना के रखी।